सुन तो जी। रहा दो रे। सुन ना जी। रुक तो ना। मारता है दादा। देखा, बाहर देखा। का करना बाहर ही ना? देख, बाहर ही ना देखा। ओहो। कइसे आदमी भैया, जेने बात तेने खतरा। सुन ना जी। अरे रुक तो, नहीं हो गए। अरे बात तो सुनबे। का है? अरे कतेक दिन हो गए, गाय गरु मन ला पेरा नहीं दिए, जा पेरा दे के आ जा। खुजली है, खुजली है भाई, खुजली है। ये इधर भी होती है, ये उधर भी होती है। एकदम से। बने खजवा ना वो। खजवा तो हाँ। बाहर ही अंदर तक खुसर, अंदर तक खुसर, खुसर, खुसर। मैं नहीं खजवाता हूँ भाई, एकदम से रोज के रोज। अरे भगवान, का बताएं, डौका के मारे मैं परेशान हूँ भगवान। जब देख तब खाली खजवाते रहिथे, खजवाते। अरे चुप तो। मैं चुप नहीं समझे। दुनिया भर के दवाई लगा दे, कुछ काट नहीं करे, दिन भर खजवात रही, खजवात रही। ओती बर गाय भैंस मन ला कतका दिन हो गए पेरा नहीं देवा है। अच्छा ये बता, रोज के रोज तो तरिया जाथस नहाए, अइसे कि जाथस तो नहावस तो नहीं का, मुड़ में बस पानी करके आ जाथस। अबे नहाथों मैं। तो फिर कइसे खजवात रहिथस एकदम से? चुप है, तोर संग तो लगे मैं पेरा लागत हूँ, थोड़ा पहले ठीक लगिस। ए, सुन तो वो, सुन तो। का हो जी? वो खजरी के तेल रहिस ना, तेल दे दे कन। सुन ना जी, आय? तेल ह तो सिरा गे काली कुन के। हाँ, त सुन ना, हाँ? खतम हो गए हे। हाँ। त मैं तो दू ठन शीशी लाए रहेंव ना। अरे, त दू ठन शीशी लाए रहे ना, त एक ठन शीशी ना, वो दाई के, ओखरो बेटा के इसने खजवात रहिस हाथ गोड़ ह। हाँ। वो लेगे रहिस, जाने। जा तो होई मांग के ला तू, जल्दी ला। ला ना, ला ना, जा। हाँ, लाओ। हाँ। दाई है, दाई। काय बेटी, काय वो? सुन ना दाई। हाँ। तुम्हर घर का होथे, हमर घर ले एक ठन तेल नहीं लाए रहे, खजवाए वाला दाई। एक लाए रहे थन काय? हाँ, हाँ, लाए रहे ना। हाँ। वही तेल ला दे दे थोड़ा कन, हमर यहाँ वो घर तेल ह ना खतम हो गया हवय। त बोलिस हवय, जा न दाई मन घर होही त मांग के ले आ अइसे कहिके। त वही तेल ला दे देते दाई कहत रहे हूँ। ये दे तो बाँचे रहिसे बेटी, तो रखे हन का? हाँ। ओमा तो, मैं दू तीन घाव लगा डरे, मोर लइका के एको ठी आराम नहीं लागिस। ओ, ए बबड़ दोदरा, अउ बढ़ गे। हाँ। ओ खजरी दांत असन हो गे, लाल लाल हो गा, देह हाथ भर। तो कैसे ठीक होइस दाई? बने अच्छा से डॉक्टर यहाँ लेगे रहो का ओला? दद्दू ला? मैं ह तोला उपाय बताऊं? हाँ, बता न दाई। ओ मुंगेली डहर हवा पड़ी तालाब कहत हेवय। पेंडरी तालाब? हाँ। हाँ। उहे फेर मोला पता मिलिस ना, हाँ, हाँ। त उहे मोर बेटा ला ले गेंव। त सोमवार के जाथे। हाँ, हाँ, हाँ। त उही तरिया म नहाइस हे, एक ठी नरियर ला तरिया म फेंकिस हे, एक ठी नरियर ला फोरिस हे, अउ दू एक झन ला प्रसाद बांट के अउ घर लाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ मस्त नहाए ले, गोड़ हाथ धो धुआ के। एके घाव लेगे पान बेटी, वो लइका के सफा जतका खजरी हे, दाद हे, सब मिटा गे वो। पाँव पर वो तरिया के, घासीदास बाबा के ना, बहुत बड़का महिमा हावय वो। ते कइसे गोठियाथस दाई? पानी बस में नहाए में थोड़ी ठीक हो जाही एकदम से। कहाँ हे दद्दू? दद्दू? गली लड़का के बाबू रे। हाँ। आ तो, आ तो। हाँ। आ ना रे। देखा भाई, कइसे ठीक हो गे का के। देख, वो दिन आया था, कतका खजरी बढ़ा रहिसे, दे परा ना, दे परा ना, दे परा ना। ए, देखा दे, दे, अच्छी नहीं है कुछ। वो चुप ना हाय। कभी रहिस ना, देती देती बर, ये दे। हाँ। देती देती बर रहिस, लाल लाल के पूरा मिटा गे दे। ये पीठो डहार रहा कतक के। हाँ, हाँ। तब नहा हे एक घगे ह, तहन ना मुहुल पता चलिस हे कहूँ दूसर कोई है। अब अब्बड़ भीड़ का हुआ। अति भीड़ हे। अति जाथे आदमी। तो सुन ना दाई, हमरो ही हमर घर वाला लेखा तो हूँ ठीक हो जाही कि नहीं दाई? आराम से हो। हो जाए, हो जाए, सब ठीक हो जाए, महू ठीक हो गए ना, वो कई झन बतात रहिसे, वो मन ठीक हो गए। हाँ। हो जाए, सब लोग के ठीक हो जाए। सब ठीक हो जाए। हाँ बेटी, हाँ। त दाई, महूँ ओला बताहूँ दाई, लेके जाहूँ, कतेक जल्दी हो ठीक हो जाए। दिन भर खजुवात रहिथे दाई एकदम से, बिहनिया देखबे त, संझा देखबे त, दोपहर में देखबे त, आधा रात तक उठ जाथे खजरी के मारे, खजुवाए ला भिड़ अब जाथे। बतात होही जी, वो खजरी मा मोरो लइका से छटपट छटपट करे रात भर। हाँ। ए ह सुता ना, मैं ह सुता। हाँ, करई लागा, जी हाँ। ले जात हों दाई। हाँ, जा, जा, जा। हाँ। ले जाबे बेटी, ले जाबे, वो सरसिया हे वो। हाँ, हाँ। मिटा जाही। हाँ, दाई। ले जा, जा। रुक तो बे। सुन ना जी। हाँ। ओ दद्दू जी, दद्दू, हाँ। ओ दाई के बेटा, त सुन ना जी। हाँ, सुनत हों ना। अउ पेंडरी तालाब कहिथे नहीं? हाँ। तेने जाके ना, हाँ। एक ही दिन नहाइस जी, त सफा ओकर खजरी ह ठीक होगे जी। कहाँ? ओ पेंडरी तालाब में जाके नहाइस ना, त एक ही दिन में ओकर खजरी पूरा सफा ठीक होगे। चुप बे, साले अनपढ़ देहाती नहीं तो। त महूँ तो अपन गांव के तालाब में रोजे नहात हों, हैं? तो ठीक नहीं हो जातिस? साले चोर नहीं तो। सब पानी में अंतर रहिथे जी, समझे? चुप बे! साले अंधविश्वास नहीं तो। सुन ना जी, ओए। ना साक्षात गुरु घासीदास बाबा प्रकट हवे जाने, अइसन ना अंधविश्वास मत कही। गए हवे ओ दद्दू नहा के आए, एके दिन में ओकर पूरा खजरी ह ठीक होगे। मैं तो कहिथंव जी, हमू मन चलथन, तहूँ नहा के आ जाबे जी, अउ महूँ नहा। अरे चुप रे निपोरी, नहाए धोए से दुनिया भर के अजरी, खजरी, मजरी, दाद ह ठीक हो जाही, ते वो साले डॉक्टर मन ह कोई इलाज पानी कराने नहीं जातिस, कोई नहाबे वो पेंडरी तालाब के पानी में, तेमे खजरी दूर हो जाही, बड़े बड़े हॉस्पिटल बंद हो जाही साले ला। तो वो गुरु घासीदास के महिमा हवे ना जी, ते नहीं समझत हस। वही तो बात हे ना, ते अंधविश्वास में काबर पड़थस रे डौकी? कोई कोन कुच्चा कहिथे, कोन कुच्चा देख। वाह, ओ दाई अपन बेटा नहवा के आए, तेहा पागल हवे। अरे, नहीं जाओ, समझ जा, देखने मारा तो। अरे, नहीं जाओ, नहीं जाओ। तब हवे तोरे बर हाथ हो। अरे चलो, पेंडरी तालाब। चलो, पेंडरी तालाब। पेंडरी तालाब? हाँ। कहाँ पेंडरी तालाब जी? पेंडरी तालाब मुंगेली वाला। चल भौजी, चल, ट्रैक्टर करे हम। हाँ, सही में जी, चलो जी, तुम। अरे रुक, रुक, रुक। चल, तुम चल, चल, चल। कहाँ जाबो? पेंडरी तालाब? हाँ, हाँ। ट्रैक्टर लगे? अरे खजुवात हे, खजरी सब तो ठीक हो जाए। अरे चल, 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 चल। कोई नहाए में साले पेंडरी तालाब के वहाँ पानी में वहाँ खजरी दूर हो जाएगी किथे? अंते तंते मत करे कर दादा, हमला पैसा कौड़ी नहीं डलाना है, ना जाना नहीं है। कोई नहाए में कोई खजरी मजरी बंद, खजरी बंद हो जाही। सुन न जी, बंद होय चाहे मत होय, एक घांव नहा के देख लेथन, का तो क्या जी, ले बताओ, 100-200 लगही, कोई हजार भर तो नहीं लगत हवय। साले, 100-200 रुपये फोकट में आहे बे। सुन, बताओ। ट्रैक्टर में जगह नहीं मिलही तो मोला बात मत कर। अरे हाँ, हाँ, नहीं चल। मैं दूसरे के जगह रोका रहा, तो रख। अरे चल, भाग भाई, यहाँ से भाग। नहीं, भाग। मैं करिया, अब कैसे करबे, तो नहीं जावत हवय। अरे, पूरा गांव भर के जात हे भाई। अरे, जान दे नहीं, आज अभी नहीं जान देंगे हम ना। अरे, मत जाओ। चल, अपन काम कर भाई। अरे, इसमें खजवा, खजवा। दाई। का बेटी, आ, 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 बैठ। कइसन काल कहाँ चल दिए रहे दाई? हमन पड़ी तालाब गे रहेन काल, वो करिया हे ना, हाँ। ट्रैक्टर कर रहिसे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त गे रहे, ए त फेरे नहाए हवा, अउ पूजा पाठ बढ़िया, अति मनखे नोनी, अति मनखे वो, जक्शन हे, वो देवधामी सही धाम हे वो। हाँ। हमरो घर तो आही दाई करिया बुलाए ला। त काबर नहीं गया? त देख ना दाई, अब तोला कहा था चल चल के कि तो सब ढकोसला है, ढोंग धतूरा इसे की की दाई। ए, हमर नजर के देखे बेटी, हमर लइका बने होगे ना, त हमर तो होइया ना, हमर बर बहुत बड़का चीज हो, हमर बर देवते से हो। सही बात है दाई। हाँ? अब मैं कैसे करूँ दाई, मोला समझ में नहीं आते। देख नहीं, उहाँ तालाब तको नहीं जाथे नहाए बर, अउ कुछ चीज कहा तो तेनो नहीं करत हवय। हाँ, तब अब मैं वो खजरी ल कैसे ठीक करूँ? दिन भर खजुवात रहिथे, त मैं ह देखथों त मोला अच्छा नहीं लगे करे दाई एकदम से। हाँ। मोर जीव ह तो दुविधा में फंस गया हवय, का करूँ समझ तो ऐसे नहीं। कर, सुन बतात हँव मैं तोला। हाँ। हमन तो अउ जाते रहिबो, वो नहीं जाना। हाँ। तो मैं एक ठो बताए, उपाय तोला बतात हँव। हमन उहाँ ले पानी लाए हवन। हाँ। वो तरिया म के। हाँ, हाँ। सब लेगथे वो, हाँ। गैलन गैलन पानी लेगथे, डब्बा में लेगथे, जैसने पाथे तैसने पानी लेगथे अपन अपन घर में वो। हाँ। हाँ, त महूँ लाए हवं। त वही पानी ला ले जा, तोला, हाँ। सरतिया देखे बर हे त। हाँ, हाँ। त वही मा के पानी ला ना, हाँ। तेल असन ओकर शरीर म चुपर देबे। चुपर। चुपरबे। हाँ। अउ देख लेबे सरतिया ना आए के कैसे सही दाई कहिसे के नहीं कहिसे। हाँ, हैं? दाई, हाँ, हाँ। ओला बताबे झन, उहाँ के पानी हे कहिके। हाँ, दे दे दाई मोला पानी ला। अरे बाबू शिवा रे। हाँ। ओ पानी लाए हे बेटा, तेला ला तो। कति में रखे हस? ओ, कूलर ऊपर रहिस हे, देख तो। कूलर ऊपर? हाँ। हाँ, हाँ, ये दे, ये करा रहा। हाँ, लेके आ। ये ले। हाँ, ये दे हमर नाने ना। अउ ना, हाँ। त ले जाबे, अउ ओकर देह हाथ भर चुपरबे बढ़िया। हाँ दाई, हाँ। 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 हमन तो अब जाते नहीं गो, हाँ। हमन एक घाव अउ जाबो। हाँ। फेर हमन दूनों महतारी बेटा जाथन उहें ला। अब हाँ। पर जाथे वो, अउ करिया घलो कहिस हे, हम अउ आबो दाई कहिके। त हाँ बेटा, हमन जाबो छे, अइसे करा। त सुन, ए पानी ला त ले जा भई गे, हमन तो अउ ले लाबो। हाँ दाई, ओला हाँ। देह हाथ म चुपरबे। हाँ, हैं? धन्यवाद दाई। हाँ, जा, जा ले जा, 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 जा। बने हो जाही बेटी। ए जी। आय? सुन ना जी। ओए। ए दे, डॉक्टर घर गे रहेंव ना। हाँ। अबे तेल लगिस हवय। हाँ। रोज के रोज लगाबे सुबह शाम अइसे कहिके। हाँ। त मोला त लगत हे अच्छा होही ये दवाई ह, त दे न जी लगा लेथंव। पीठ में। नीचे बैठ, नीचे में। पीठ में कहीं लगा दे, वाह, ए दाई। त सीधा बैठ ना जी, तब मत लगा डरहूं। ले, ले, इधर। बने लगत हे ठंडा ठंडा। अउ लगा दे। आयो रे माँ। बढ़िया। अउ लगा, अउ लगा ना, वो बने लगत हे। आज समझ जी। ये हुआ, आज लगा। मुड़ी लगा, वो मुड़ी लगा। बस, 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 बस ना। मार डरे, तेला, तेला हो गई। आय? सुन तो। हाँ जी। आय? ये सुन ना वो, हाँ? ये काय तेल ला लाहस मेडिकल ले ना, ते पहिली से कुछ हल्का से कुछ मोला आराम लगत हे, अब ज्यादा नहीं खजवात हे। त सुन ना जी, हल्का लगत हे, ले ले का, का आराम कर, हाँ, हाँ? नींद में मरत हो, रात भर सो नहीं रहे हो, हाँ। मैं इतना आराम कर, हाँ? ले जा। ते घर ऊपर कर कर, हाँ? हाँ। हाँ। हे गुरु घासीदास बाबा, अब इतने में तो मोला तोर महिमा के पता चल गे कि कल तक मैं वहाँ पूरा ठीक हो जाही। एखर तो खजरी के मारे, ओ तो खुद सुते नहीं, मोला खुद सोन नहीं देवय। रात भर ए दई, ए दई, ए ददा, ए ददा, अपन ह सुते नहीं, मोला खुद एकदम से जगात रही। चल जल्दी जल्दी रांध पो लेथंव, ओकर बाद फिर मैं खुद आराम करहूँ, नींद ह पूरा होय नहीं हे। अरे आ तो। हाँ जी। सुन ना पगली, हाँ? ये हम मोर हाथ गोड़ में सब बड़े बड़े धब्बा दिखत रहिस हे, सफा मिट गे तइसे लगत हे वो। हाँ जी, नहीं त सुन ना, हाँ। कभी मेडिकल ले तेल आए रहिस, एक दू ठन लाके हमर घर रख ले रहिबो। यार, एक दू घाम लगाएंव ना, तहन एकदम एको कन पूरा फ्रेश हो गेंव भाई, एकदम बढ़िया लगत हे मोला। त जानथस जी, वो का रहिस हवय? का रहिस जी? वो कोई मेडिकल के तेल वेल नहीं रहिस जी, वो पेंदरी तालाब के पानी रहिस हवय। अच्छा। हाँ, दाई ला मैं बताए हूँ ना कि नहीं जाओ तो कहा थे दाई ऐसे कह के, हाँ। तो दाई मन ह ना लाए रहिस हे पानी, ओही पानी में दाई ह मोला दिस हवय कि जा बेटी तेल असन चुपर देबे ओकर हाथ गोड़ में। वही मुंगेली डहान हे पेंदरी तालाब, हाँ, हाँ। ऊंचे पानी लाके मोर ऊपर, हाँ। चुपरिस तहन सही हो गे वो। हाँ। महूँ हा सुने रहे हूँ वो, लेकिन मैं विश्वास नहीं करत रहे हूँ। वह गुरु घासीदास की महिमा लीला अपरंपार हे के किथे। हाँ जी। हैं? अब एकदम बढ़िया लग गे, बढ़िया रांधबो गढ़बो, खाबो कमाबो। ये खजरीच के कारण तो मैं काम धाम में नहीं जात रहे हूँ पगली। लेकिन अब तो तोला विश्वास हो गया ना? वास्तव में ओकर लीला महिमा अपरंपार हे पगली। ले जल्दी से रांध डार, हाँ। है ना? हाँ। मैं कन बस्ती डहान ले घूम के आत हंव।